जय श्री राम। दिवाली के दिन सभी जना के जिंदगी के खुशी के क्षण, लक्ष्मी के आगमन के दिन घर सजावे के, लक्ष्मी के स्वागत में सभी जना जुट चुकल बानी सन। संपूर्ण परिवार काफी किस्म के डिजाइन के हमनी के सोच अब का बन रहल बा, का नहीं के बनत। लइका फैका हमनी के रमाइलो में व्यस्त, एकदम सस्ता वाला पड़ाका से खेल रहल बा सन। हमनी फूल से डिजाइन और सजावट में लागल बानी सन। चढ़ के ऊपर रहल बा, बना के और रहल बा। एकरा लीडरशिप स्किल्स कहल जाला। हमर केहू कामचोरी कहत हो कि जेकर जैसन विचार भाई। तब रंगोली पनि बन्न शुरू भइ सकेको छ। छोरी को हाथ बाट बनाएको त मैले छु, लेकिन भिडियो क्रेडिट छोरीलाई नै दिनु पर्यो। अब सबै काम सकिसकेपछि माहौल बनाइदिएको छु, लक्ष्मी माताको आरती लगाइदिएको छु। माहौल यस्तै सजिएको छ। म पनि अब भिडियो गर्दै कि टोला महलामा कस्तो छ लुक्स तपाईहरु पनि हेर्न सक्नुहुन्छ। अब पूजाको तयारी पनि हुँदैछ। पूजा के तयारी से पहिले पूरा घर दिया रख के घर अजोर करे के नियम। थोड़ा सा पैसा में आगे भी लगावल जरूरी बाटे, थोड़ा बेसी ना। फेर लइका एकदम खतरनाक बा, काफी ज्यादा एक्साइटेड। हम भी सोचनी कि हम भी छुड़छुड़ाली छुड़छुड़ी, लेकिन शायद ई हक बेटी के लइका इतना एक्साइटेड बा। एकर तो बातें छोड़ द, देख के ही मजा उठा रहल बा। एकर मतलब अपने भी देख के मजा उठा सकता निस लोगिन। फाइनली अपन गणेश जी लक्ष्मी जी के पूजा हो गए। आशीर्वाद लेते हुए लइका ऐसन तेज फेर प्रसादी पर एकर नजर पड़ चुकल बा। हमरा हई चाही कह रहल बाटे, लेकिन हमनी के होल्ड में रखले बानी बेटी अपन लक्ष्मी के रूप। बेटी के भी पूजा करे के पड़ल, बेटी के भी चरण स्पर्श करे के पड़ल। ओइसे हमनी के समान दर्जा देते हुए एक साथ बैठा चुकल बानी सन। सबके गोड़ लागते हुए आशीर्वाद लेते हुए लक्ष्मी पूजा के समाप्ति। जय श्री राम।